संगवारी मन ला राम राम। संगवारी चैनल म आप मन के स्वागत हे। हमार रसोई म हमन कल संगवारी भात आप मन ला बताएन अउ बना के देखे होहू कोनो कोनो जने मन, कोनो मन देखही भाई, आज नहीं तो कल, कल नहीं तो परसों, जब खाहू ना तो फिर दोबारा बनाहू। आज हमन अब नाश्ता म बनात हन, हमार संगवारी चीला के लेके आए हन। छत्तीसगढ़ म हमार चीला तो सब कोई जानथे, है ना, पर ये चीला ला हेल्दी चीला बनाना है और स्वादिष्ट भी चीला बनाना है और एक सुग्घर भी चीला रहे और बढ़िया खाई, स्वाद भी लग जाए और सेहत भी आ जाए भरपूर और मज़ा भी आ जाए, है ना। तो चला हमन आप मन ला दिखात हन कि हमारी संगवारी चीला का है तेला, और इहू ला बना के देखिए, बहुत कम लागत म बड़ा सुग्घर। अब आप मन के सामने म दिखत हे चावल आटा, ओमा स्वाद अनुसार नमक डाले हन, अउ वो जेन दिखत हे ना भुरका भुरका, वो अंजवाइन हे, है ना। अंजवाइन ला थोड़कन अच्छा से हाथ म मल के डालना हे। अब देखा, धनिया हे ओदे कटे हुए बारीक, और टमाटर हे अपन कटे हुए, प्याज हे कटे हुए, और मिर्ची कटे हुए। अब ये सब ला ओमा अब पानी डालही, ओमा पानी डाल के ओला मिलात हे धीरे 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 धीरे, है ना। ओला गाढ़ा घोल बनाना है, थोकन गाढ़ा रहे और वो बन जाए। और पानी ला बार बार करके वैसे मिलाल पड़थे भाई, एक के संग गदगद ले मत मिला दे, हाँ। देखा कैसे मिलात हे धीरे धीरे करके, तो भारी पनियर हो जाए, और पनियर होए तो सब बिगड़ जाए। तो शुरू से ना गदगद ले पनियर नहीं करना, और पातर भी रहे। अब ओमा बारी बारी से धनिया पत्ती डाल देहेन, टमाटर ला डाल देहेन, और गोंदली भी ला डाल देहेन, और हरियर मिर्चा ला डाल देहेन, और थोड़कन ला बचा के रखे हन अभी, है ना। और डालेन, और सब ला उहू ला एकदम बढ़िया से मिलान कर देहेन। ये दे, कोनो गिलगोठा मत बाँचे, ठेपका मत रहे, ओमा हवा के बुलबुला मत रहे, ऐसे ओला बना जाए। ओमा पहली हल्का हल्का तेल के ब्रश चलाइस ओमा। अउ ए दे देखा कतका बन पतला ल करना हे। अब ए दे कर दिस ए दे। अब ओमा ढारत हे दे, ए दे, ऐसे करके थोड़ा पतला सही अपन ढार के हल्का से मिला के कर दे। ये देखा, ये ना अब चुरे लागिस। अब ओला ढाँक दे गए ताकि वो अपन जल्दी चुर जाए, काहे कि वो मिर्चा हे, टमाटर हे, तो वह अधपकवा मत रहे, थोड़कन ओकर ढाँक दे मा। अब एला धीरे से एक ठो चाकू लेके, चाहे हंसिया के पाछू मा या फिर चम्मच के मा करके हल्का हल्का ओला निकाल के दे, घुमा दिही ओला। अउ आप मन के देखा, स्वादिष्ट धनिया अउ टमाटर अउ मिर्चा सब दिखत हे, अउ ओला खाहा ना त बड़ सुग्घर लगही का। हाँ, कहाँ डोसा वोसा होटल के खाहा, हमार ये छत्तीसगढ़िया बढ़िया स्वादिष्ट चीला। अब ओला ऐसे मोड़ के अब प्लेट में सजा दिही दे। अब मिर्चा उर्चा के, लहसुन मिर्चा के कुछ चटनी वटनी हे, तेकर संग में परोस दिहिस। अउ नहीं भी चटनी रहे, तब वो बढ़िया अतके च खवा जाथे। अब फेर ओमा एक पे दे दे तेल के ब्रश ला चला दे हे, ताकि ओमा अंदर में चिपके मत कहिके। ऐसे करके फिर तहाँ दूसरिया डाल दिहिस। ऐसे ब्रश के हल्का हल्का तेल का अपन चला दिही, त वो पेंदी में चटका मत कहिके। अब फिर तहाँ ये आपका दही से पतला हुए दे। ये देखो। हाँ। अभी ढक दिही। अब समझ गया संगवारी हो, अब संझा के बेरा हे दे, अउ चला हाथ मुँह धो लिही, अउ ओकर बाद तहाँ नाश्ता तैयार हे, नाश्ता ला खा।